हो गया, सारा दिन लागी रहूं हूँ। हाय, किमे काम करण का लखण सै कोनी। देखिए रेत क्यूकर छोड़ राख्या सै। तो माँ, काढण तो लाग री। न्यू काढ्या करै बारी, हैं? तेरी माँ राण नै ये लखण सिखाए के? तो माँ, मेरी माँ तै गाळी क्यूँ देवै है? आराम तै भी कह सकै है। और के मैं गोली मारूं सूं? आराम तै कहण लाग री सूं। तो इब काढ लूंगी माँ। हाँ, काढ लूंगी। सांझ ताईं इस झाड़ू कै लागी रही, और काम तेरा बाप करेगा? तो माँ, करण लाग री आराम आराम तै, वा बेबे भी तो, वा भी करवा देगी थोड़ा बहुत। वा तो घेर में जा री सै, तू न्यूए बाट देखै है के अक वा आके घर का भी करवावैगी? घेर में भी 70 काम हो जा सै। तो माँ, झाड़ू तो काढ लूँ, फेर कर लूंगी और भी काम मैं। तू न्यू बता दे, रोटी कै बजे तक पावैगी? अक उनकी भी बाट देखणी पड़ेगी। किसे का तो नौंदा कोनी आ रहा, घरां ए खाणी सै। तो मैं एक बार झाड़ू सरका दूँ, फेर बना दूंगी। हाँ, झाड़ू सरका दूँ। अर न्यू बता, उसकै तो सूट ल्याई, मेरे तै पूछ के गई थी के? हैं? वा उलाहणा दे थी, गाल में हेर के खड़ी होगी मन्नै। तो माँ, उननै कही थी कि ले आइए, वो कह के जा रहे होंगे। अच्छा, इब उननै कही थी, कह के जा रहे होंगे, के बात, मैं मरगी? इब है ना इस ढूंढ में मेरी चालै है, मैं जीऊँ हूँ इतणे। तो माँ, हम तो किते नी म्हारी चलांदे, आपकी ए चालै है। चलाण की कोशिश तो भतेरी करो हो, फेर मैं चालण ना दूँ। ना माँ, हम तो सदा ए न्यू चाहवां तेरी ए चालै, अर तू ए म्हारी सासू हो, हम जब भी आवां। वो तो मन्नै बेरा सै, थारा भीतरला ए जाणै सै, किसी की चाहो सो। अर मेरी बात सुण, ज्यान का तो गातण पड़्या है, अर सारे बेड्डां की चादर तार के ना सारी और बिछाणी है, अर वे सारी धोणी सै आज ए। न्यू नहीं मशीन में भे के गेर दी, अर मशीन में के, ये हाथ के काम आवैंगे, हाथ गेल धो लिए, अर सर्फ से ना हाथ डाट के गेर लिए। ठीक सै माँ, जमाए। के जमाए? किमे ना माँ, कर लूंगी मैं, मशीन लगाऊं हूँ इब झाड़ू काढ के, अर फेर रोटी बना दूंगी। मशीन ना लगाणी, कह दी ना मन्नै, या झाड़ू काढ के नै अर साइड साइड हाथां तै धो के गेर दे। ठीक सै। बारे ना लागै, इतणै मंजू भी आ जाएगी। ठीक सै माँ, गेरूं। ठीक सै माँ। अर सुखाणी भी कोनी मशीन में, नरा घाम पड़ै, या जाली के काम आवैगी, न्यू जर जाएगी, इसके ऊपर का सुखा दिया कर। अच्छा माँ, ठीक सै, ले काढ लेण दे झाड़ू, फेर न्यू काढ ले, मैं किते तेरा हाथ पकड़ूं ना, अर उड़ै का दुबारा काढ ल्या, अर पोछा भी सुथरा मारिए, न्यू जमा दिखणा चाहिए। ठीक सै। फर्श पर रेत ए रेत दिखी जा सै, लखण सै कोनी। अर मैं या आई। किसी सासू मिलगी, जमा या तो नरभाग सी है, मशीन भी ना लगाइयो, गई कड़ लकड़ के बाहर, मैं तो मशीन ही लगाऊंगी। जमा काल कर राखी हूँ, मैं तो अपणे घर नै जाऊंगी कल। ये पौधे और पाणी देणा था, पड़े रहेंगे, थोड़ी हाण में देखूंगी इननै भी। क्या हो गया? उरै क्यां तै बैठ गई? तू भी बैठ जा, मैं बैठी हूँ तो। तो उरै बाहरणा कै भूंडी लाग्या करै न्यू बैठी। अर भूंडा मुंह क्यों कर रही है? किमे ना लागती है, मेरी जगह है। के बात होगी? बात भी बताओगी किमे? बैठ तो जा पहला। बैठ गया ले। झाड़ू काढूं थी, तेरी माँ मेरे तै इसी भूंडी सुणावै, बोली तेरी माँ राण नै ये सिखाए, न्यू सिखाए, मेरे घर क्यां तै नी जागी, न्यू कह दी उन्नै। फिर सुणन के काम करया क्यों करै तू? आगा आगा काम करया करै। काम मैं करूँ थी, झाड़ू ए काढी थी, आके न्यू बोली, यो के काढणा होया? तो सुथरी कोनी काढ राखी होगी। तो फेर वा उन्नै कह्या, वा काढ लेगी। अच्छा, तेरे के हो रहा है? तो मैं काढूं ए तो थी, वो के छेछर ना मटते। मैं बताऊं, ढंग तै बोल ले, माँ है वा, छेछर है। अर थारा भले की कह सै। मेरे बाप नै बहू भेज राखी हूँ, काम आली ना। किसी बावली बात करै है? अरे घर का काम में नौकरानी के हो था, तेरी आरती तारां हो रे। तो स्याणा, काम तो मैं करूँ ए हूँ, फेर भी माँ नाक विचार छाटे जा सै। बड़ी लुगाई है, थोड़ा बहुत किमे कह भी दे तो सुण लिया कर, आई समझ में, उल्टा कोनी बोल्या करै। तो इतनी ना कह्या करै, फेर भी मन्नै माँ तै न्यू ए कही, ठीक सै माँ, मैं आपे कर लूंगी। अर मशीन लाण की टाल कर दी, बोली हाथां तै धो लिए। बता, मशीन रही फेर भी हाथां धो। हाथ कट रहे हैं तेरे? अरे पहलड़ी लुगाई भी मेरी माँ और सारी उम्र होगी हाथां धोंदी आणे। देख या बाप का तो मशीन लिया, हिस्से की मरोड़ करै तू। देख, माणस नै माड़ी भी शर्म आती हो तो। शर्म वाली तू के बात है? मन्नै के कर दिया बेशर्माई वाली बात है? तो माड़ी वो भी ना कर सकता। मैं बताऊं तन्नै, ढंग तै रह ले इस घर में रहणा है तो, नहीं बेशक तेरे घरां चली जा, मन्नै इसी लुगाई की जरूरत कोनी। अरे तमनै ल्याए तो न्यू थे, मेरी माँ की बाबू की सेवा करै, अर तै ऊपर तै उन्हें उल्टा बोल रहा है, क्यों? ठीक सै, मैं तो अपणे घर नै चली जाऊंगी, मेरे भाई तै बताऊंगी आज। तू भाई नै तोप चलवाए दिए, अर इब जा बेशक, मन्नै इसी लुगाई की जरूरत ना है। काम करती हाण तो आवै जोर, फंड खिंडा के म्हारा कोए मर रहा कोनी। खड़ी हो ले उरे तै अर भीतर जाके रो ले, रोणा है तन्नै। शर्म कोनी आंदी। ले भाई, किसे जाण का धर्म कोनी भाई। ठीक, कित्ते नहीं जाई सै दोपहर में तो। हाँ। सारा दिन है ना, इस घर का धंधा कोनी खत्म होण लाग रहा। डट जा, टक्कर मारे के? मैं कित नै टक्कर मार दी, मैं तो छिकी पड़ी सूं। बेरा कोनी हूँ, गाम का झोटा ही ढाल सुसाई आवे है। छोड़ सारी बातां नै। हाँ। मैं के कहूँ हूँ? के कह है? माँ ने समझा लियो। के कर दिया माँ ने? के कर दिया के? छोटनी के मारे आज सवेरे। मारे क्यां खातर फिर? तू भी कैसे कह दिया बात तू? अच्छा, मैं तो घेर में जा रही थी अर आके के समझा दूं माँ ने? माँ सुणै है किसे की? मेरी सासू की, तू घर ना पां ना धरी है, ठीक सै, कि मैं घेर में जा रही थी, कि मैं खेत में जा रही थी। अच्छा, वो इतना डंगोरा बांध रखा है, उनका धंधा कौन पीटेगा? और डंगरा बांध रखा तो दूध पियो हो। अच्छा, ले, कौन सा बळ कोनी जीण दे माणस, कौन सा बळ तो जी लेण दे। काम करां तो मर गए, ना करां तो मर गए। वो छोटने का किमे राह घाल दे। वा घर क्यां ती जावेगी, काल नै बात बढ़ेगी। न्यू बता, रोज की रोज पंचायत होंगी घर में, ठीक बात सै के? डट जा बुआ, उसका जेठ लागूं सूं मैं, कि उसका के राह घालूं, उसका के तू उसका लोग घालेगा राह? उसका लोग तो घालदा ए कोनी राह, वो तो माँ की ओड़ बोले है, उसने और दो पाड़े उसके। बता, के कह द्यां, कौन सा नै के समझा द्यां भाई? एक बात सै भाई, यो भी खड़्या नाश सै, ठीक, माँ तो किसी ढाल बळ की थी कोनी, अरे टिंगर भी सर पर के खेल गया। अगला तो सीधा है, कह बोला, जा थारे घर नै। वा जाए तो आई थी के घर नै जाण खातर तीसरे दिन बैग ठा के। जै या घर नै चली जाएगी ना, तो किते ब्याह जाया भी कोनी जागा, हांडेगा ढकणी में चूल्हा ले। हाँ, तो या बात मेरे ती कहवै है, तो उस ती भी समझा दे। जब मैं कहूंगी ना, तो न्यू कहोगे, भाभी रांड नै सुहांदे कोनी, मेरे पे उल्टी पड़ जाएगी बात। अरे ओ गृह मंत्री, माँ पाछे चौधर में तेरा नंबर आवे है, अर तू सौ कह सकै है, तेरा देवर सै। रहण दो, रहण दो, मैं तो किमे नै चौधर के फार्म भर दी, अर मन्नै कोनी उपाधि चाहिए माँ आली सीट, ठीक सै? थारी माँ नै समझा ल्यो, वा ए टेकी राख देगी ना, तो सारे काम बढ़िया हो जाएंगे। फेर इस घर में है ना, कोई चौधरण कोनी बणे। एक बात बताऊं तन्नै, चौधर तो न्यू कहा करे हैं, जो बड्डे होया करें, वो करया करे हैं। फिर एक समझाण का ना न्यारा ही ताल्लुकात होया करे। सुन मेरी बात, जी छोटी नै तू समझावेगी, अक बेबे मेरे साथी चाल पड़्या करे, तो उसनै भी थोड़ी और टेम मिलेगा। कित ले जाऊं सेती? अरे खेत में ले जा, और कित ले जा। अरे उसनै और कम से कम और अरे यो घर का काम कौन करेगा? बेरा है। तेरी माँ का लोग करेगा घर का। 10 बार तो पोछा मरवावे है तेरी माँ। सासू वाली को गाड़ दूंगा, हाँ। अच्छा, चप्पर, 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 चुप कोनी होंदी नै। मैं तो मजाक करूँ थी। सुन लिया। सीरियस क्यों होया करो? नहीं तो उनकी ढाल बखेड़ा तेरा मेरा होगा। ना। मारूंगा बगाई दे, तो बाहर जाई पड़ेगी। मन्नै बेरा, आप घणे समझदार हो, अर इसा काम कोनी करो। बस एक बार गुस्सा में हो जाओ, उल्टे फिर ठंडे पड़ जाओ। बोलो, के कहो थे? घर बसाणा जमा न्यू कंडा ही दारो हो सै, आई जान आंधी में दीवा लगाणा हो सै। अर सुन, समझा के काम लिया कर। कोनी मारता, कोनी भी इतनी करता मैं, ले। तो पोछा मारना था, टूट जाएगा वाइपर, फिर थारी माँ न्यू कहोगी 500 का और खड़दू कर दिया। उसका मन्नू का घणी तो नहीं मारी बेचारी का? ना, बच गई थी। उसका पूछा ताछी कर लिए ठीक सै, और उसनै बाजार में सामान दिवा के ल्याणा, वो दिवा लिया, उसनै खाण पीण का दिवा दे। अरे घर का सदस्य है वा। मन्नै भी बेरा इस बात का। हाँ, तन्नै बेरा है ना, तो फिर ये आले सूखे मेरे आगे क्यों लगाया करे है? इब उसनै मारी, इब उसनै मारी, अपनी बात ना भुगत लिया करो। इब मैं एक बात बता, तन्नै मेरे ताईं बताई, इब माँ ताईं मेरे कन दो बात कही जाएंगी, माँ फिर ओड़ मुंह कर लेगी, तरबूज बरगा। तो फिर के बात होगी? के बेरा थारा कहण तै अकल आए जा तो, बाबू की तो सुणे कोनी वा। अच्छा, बाबू की कोनी सुणे? जिस दिन बाबू नै बेरा लाग गया ना, मैं नहीं कहूँ देही पै खाल कोनी छोड़ेगा। तो बाबू ती बतावै कौन है? हाँ, मेरै याद है, बाबू नै मेरे मारे थे नहर में नहाती हाणी। ले जूती, ले जूती। हैं? इब भी धर दे तो बाबू थारे दोनों आप, मैं तन्नै कहूँ थी सोनू के, तो फिर न्याले हो जाए, घर बस जाए सुथरी तरियां। पाछे की बात सै। जा भीतर नै गोली हो जा, मैं तो कोनी बड़ूं भीतर नै, हो जाई बता। क्यों? थमनै भी के डर लागे है? अरे जो ताता छाण सै तो माँ तो फिर तन्नै बेरा ना सुधा जूतियां होगी। माँ किसे टाइम छेड़ ले चाहिए, ताता है रहा सै। अरे लैट ले। तेरा बोलणा ही कोनी और रांड नै। इसी बेदल सिखा दो ने, सिखा दो फिर बोलणा। चल जाओ ही भाई, आप और दिमाग खराब कर दोगे मेरा। और तावली आ जी भीतर नै। ठीक सै। तेरे खातर गोज में किमे ले आया हूँ। खा लो ना, घाल के रोटी बना रखी मैंने। मैंने सोची लागी लूगी आड़ै का पोछा मारे दूं तो। हे भगवान, या भी ना होती। समेट दी के? ले ये वाइपर और धर दे। समेट दी बेबे। बेबे, इतने बार पोछा भारी करवावा सै, मैं थक लिया हाँ। कत्ती चाले पाड़ रखे हैं। अरे इब्बी नाक तळा कोनी आओगा, इब्बी न्यू कहोगी आड़ै माटी पड़ी है, दोबारा मार पोछा, बता। के तो कर लिया, के ना कर लिया, कत्ती काल कर रखे हैं। हाँ। कोई बात कोनी, तू आराम कर लेंदी, मैं आप कर ल्यूं यो काम तो। ना, के आराम कर लेती, कत्ती छाती में पा लगा रखे हैं। इसी भी सासू होया करे के? सासू की तो छोड़, मेरे देवर ने किमे ज्यादा तो नहीं कही तेरे ती? वो भी उससे की मेरे में लेवा था, अर घणी ए सुणा दी। वा बात है, मारी है इतनी कसर रही नहीं। अच्छा भाई, के तो कह द्यां, इब मैं समझाऊंगी ना तो अच्छी कोनी लागूंगी। ना, मैं तो अपणा घर ना जाऊंगी, ठीक है? किसी बावली बात करे पागल। ना, इस घर में तू ब्याही आई है, अर गुड्डा गुड़िया का खेल थोड़ी ना है कि रोज के रोज झोला ठा के घरां चल जाएगी। तो अर घरक्यां पे भी के बीतेगी, तू नू सोच एक बार। तो रोज की रोज कौन पिटेगा इन धोरै? अर फिर मेरे घरक्यां ते भी गाली दे, मेरे ते कह ले, वा चाल जाएगी, लेकिन घरक्यां के बारे में ना सुण्या करें। कोई बात कोनी, धीरे धीरे समझ जाएंगे। अर जै तेरे पे बोल्या जावे है तो तू स्यामी बोल जा ना, फिर आपे ना कोनी बोलेगी बुढ़ड़ी। ना बेबे, मेरे पे ना बोल्या जा स्यामी। अर इब की बार बोलण दे, मैं अपणा घर ना चली जाऊंगी। मेरे घरक्यां नै इसे संस्कार ना दे रखे कि मैं इनके स्यामी बोलूं। ए मेरी भोली बेबे, जै घर बसाणा है ना तो थोड़ा बहुत स्यामी बोलणा पड़ेगा। अर तू नू बता, घरक्यां नै ये संस्कार थोड़ी ना दिए थे कि झोला ठा के आ, ये भी तो संस्कार कोनी दिए। वो तो इब अपणे पर डिपेंड करे है, आपां नै किस तरह घर बसाणा, किस तरह नहीं। एक बात बता, जो ब्याह के ल्याया था, वो ए गेल्या कोन्या, तो माँ तो कित ए हो थी। या बात भी ठीक कहवे है। चल बेबे। सात फेरे लिए, नू करूंगा, वो करूंगा, देख लिया इब। सब हुए हैं। वो सही ए कही किसे नै, ब्याह अर बर्बादी कती वाइफ नै वो कर दियो। ठीक कहवे है, कह तो दे है, लुगाई का हाथ में हो आदमी की डोर। फिर कई कई आदमी तो जमा ए ना माने, माँ का पल्लू कैसे बंध जा है कि पैंडा ही कोनी छोड़े, फिर उस पल्लू नै छोड़े ही कोनी। तो यो एक काम हो रहा है। ठीक। अर फिर मशीन रही, बोली लगा ले, वो हाथां धो ले, कोई मशीन मतलब तो होया? 4 साल हो गई, इब मेरे ते कोनी लगाण दी, तन्ने के लगाण देवेगी? कोनी मानने बेबे, नू कह बिजली का बिल आवे है, ये हाथ के काम आवेंगे, नू ए ना कटेंगे, बता भाई। सारा दिन हांडी जा गली में, नू ना होती ले करवा लूं एक आधा काम। अम्बा करवा ले, चुगली करण तै फुर्सत सै उसनै। जोर पड़्या रह है। देख किसी यार सूट पहरी हांडी जा, किसे नए नए, हम तो इसी रहवां अर खुद हांडी जागी नू। बेबे, शुरू की गिरकाणी है, मैं तो इस घर में पैर धरया था ना, जद की देखूं हूँ, ओड बिंदा लगा के लिकड़ेगी इस घर तै, अर चुगली पीटदी हांडे जा गलियां में। बेबे, बाबू नै भी शर्म ना आती, ना कहवे क्यों ना? किस किस नै के के कहवां, अपणी कोई मानने तो सै कोनी। बस मैं नू सोचती खसम ए मान ज्या, ये भी कोनी माँ का आगे बोलदी, ये भी भीगी बिल्ली बणे बैठे रहे हैं। सही कही है, कोई किसे का कोन्या। ठीक सै बेबे, कर ले काम, ना आण के मैं नू कहेगी, अड़ै बातां लाग रही हो। हाँ, या बात ठीक कही तन्नै, कोई किसे का कोनी, तो खुद का घर खुद तै बसेगा। या बात याद राखिए, ठीक सै? और आज के बाद में मेरे आगे ना कह दिए कि झोला ठा के जाऊं मैं, फिर मैं तेरे छोटी बेबे समझ के मारूंगी एक, ठीक सै? कोई ना, तू तो मार लिए। अच्छा, चल आ जा भीतर नै, नू कह देगी आड़ै खड़ी है एक बार गैलरी में। धो आऊं। ठीक है। ताई राम राम। राम राम बेटी, ठीक है के? हाँ ठीक हूँ, तू बता। ठीक सूं मैं भी। अच्छा, और सुणा, के ज्ञान सै? मेरा तो ठीक सै, तू नू बता, जमा ए आणा छोड़ दिया, के बात बेटी? ए ताई, इतना भी कोई ना भूल्या करे सै। कॉलेज में जाया करूँ, क्लास लागण लागी। या बात भी ठीक कह सै। और के? और कॉलेज की तो सांझ नै छुट्टी हो सै, 4-5 बजे। नू ए हो रहा है ताई, तेरे तो मौज हो रही, दो दो बहू आ रही हैं। ए किसी मौज सै काजल, तन्नै बेरा ए सै, मेरा तो काम पसंद तो आवै कोनी। वे काम ढंग सिर कोनी करें, कदे इन्नै बारी काढेंगी तो कूड़ा छोड़ दिया, बर्तन धोंगी उनमें साबण छोड़ दिया, साबत दिन झींकण में चल्या जा सै मेरा उनका गेली। अच्छा है ताई। और? ना, दो दो बहू है पाछे तो एक काम दिखे भी कोनी जब कर दे हैं। लखण हो ना, काम तो जिद करया करें, फिर लखण तक उन सीने कोनी, मन्नै इसा लागे उनके माँ बाप नै किमे सिखाए ना रख्या। ताई ठीक सै, नुए टाइम कट जाएगा। के टाइम कट जाएगा ये? मन्नै तो है ना, कह्या करें, कहणा अच्छा तो लागदा कोनी, फिर करूँ के? घर की बात कोई बाहर ना बताया करे। फिर तू तो मेरी बेटी सै, तेरे आगे तो अपणा दुखड़ा रो ही ल्यूं। नू तो है ही ताई। और तेरी माँ की सुणा, के ढंग सै? ठीक ठाक सै ताई, इब तो मेरी माँ। अच्छा, उसका गोड्डा में दर्द था, होया के आराम? हाँ, गोली चाल रही है, दवाई लिया करे। अच्छा, मेरे भी रहण लाग्या बेटी, तो थोड़ा थोड़ा। अच्छा। और 2 दिन हो गए, पैरां पे भी थोड़ी थोड़ी सोई आण लग गई। घूम्या फिरया करो थोड़ी, बहू आप कर लेंगी आप पे। ए बेटी, किसा घूमणा सै? अर घूमण नै घणी हांडूं, कदे घेर में अर कदे घर नै। काम तै फुर्सत कोनी मिलदी। ताई, काम तो नुए चालेगा, इब तो मौज लिया कर, बहुआं धोरै करवाया कर काम। अपणा घूम्या फिरया कर, सेहत का ध्यान रख्या कर, अच्छा खाया पिया कर। ए बेटी, के खा ले? ये डॉक्टर तो सारी चीज बंद कर दे हैं। नू कह देंगे, घी ना खाइए, दूध ना पिए, चाह ना पिए। बता, के रह गया फिर पाछा खाण नै? ताई, डॉक्टर का तो काम ए यो है, अपणा अच्छा खाया कर, फल फ्रूट खा लिया कर, सारी डॉक्टर की भी मत मान्या करो। या बात भी ठीक है, डॉक्टर की सारी ही मान ली तो ऊए ना मर जावांगे भूखे। नुए है, जब कुछ ना लेके जाणा, नुए चले जावांगे, खा लिया करो अच्छा। और तेरी माँ नै कह दिया कर, नू कह स्यात घड़ी आ जाया कर, मेरी ताई याद करे थी तन्नै। कहूंगी ताई, गोड्डा में दर्द है, आपनै बेरा, गोली चाल रही है। ए, यो तो बेरा ए सै, और माड़ा ए सै, हांड्या जा ना फिरया जा ना, गोड्डा में दर्द हो जा तो। नुए है ताई। कोई बात ना, हो जाएगा आराम। और उसनै सवेरे ले जाकर, वो पार्क बण रहा है ना अपणे दादी मसाणी में, उड़ै ले जा, घुमा ल्यावै सवेरे हरी हरी घास पर। मैं तो दूर होगी बेबे, कोई ले जाणिया तो सै कोनी, हैं? इब करूँ के? कोनी जाया जा एकली पे। नू तो है ही ताई। और तेरे पेपर कद तक सैं री? इब चाल रहे हैं भाई, बीए फाइनल ईयर के। अच्छा। जब तो टाइम ना लागता। ठीक है ना, तो तू आ भी जाया करती। कोई बात नहीं बेटी, ले मैं भी जाऊँ तो बिमला कने, चाल इब तो घर में। ठीक सै ताई। हाँ, वे कपड़े सुखा के आई थी, उननै एक बार पलट आवां रे, नहीं तो आंदे फिर बूढ़ी रोले करेगी, न्यू कहगी, कपड़े नीचे पड़न लाग रहे, सुख सुख के, संभाल दे कोनी। इब काम कर के हटी हूँ, थोड़ी देर बैठ जाण दे, पलट आऊंगी, आओगी जब। मन्नै भी बेरा है, इब काम बण्या है अपणा, फिर आंदे वा चिल्लावेगी, उसका के करां? मैं तो तेरे हक की कहूँ बेबे, नहीं माना तो के करूँ? ए आओगी जब चली जाऊंगी, इब्बे के आओगी, तन्ने बेरा है, पूरे 2-3 घंटे में बैठ के आओगी। घेर में गोबर थापूं थी अर कांडा गड़ गया मेरे तो, जमा ए दुखै है। काढ देगी के सुई गेल? हाँ। देखिए, दर्द हो। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, दोनों दादी बणी बैठी आड़ै अर तळै। के बात? इबे तो मैं जीऊँ सूं। ए माँ, किसी बात करण लाग रही? तळै थोड़ी ना थे, पैड़ियां पे बैठे थे। देखिए, कांडा गड़ गया घेर में, गोबर थापूं थी, जद बेबे ती कहूँ थी, काढ देगी के। हाँ, यो तो मैं काढ दूंगी। न्यू कर, चाय की घूंट बणा ल्यो, मेरा सिर में दर्द हो रहा है कसूता। चाय तो इब्बे ही बणा के पी थी हमने। बणा के पी ली? हाँ, फिर थारी खातर बणा दूंगी एक कप। तो थार पै बाट कोनी देखी गई के, हैं? न्यू बेरा अक माँ बाहर नै जा रही सै, आए पाछै बणा लियो, फिर ना, थार तो बस। तू तो तड़कै ए लिकड़ के जा माँ अर सांझ नै बड़ै है, तेरी कोड बै बाट देखां अर कोड बै नहीं, समझ में कोनी आंदी म्हारै तो। अच्छा, तेरा कहण का के मतलब सै? अक मैं सब दिन बस लोगां के घर घर हांडी जाऊं सूं, के बात दाणे मांग के ल्याऊं सूं मैं? क्यों ना पड़ोसियां के माँ चाह दे आवां, पी ली, पी ली। अच्छा, पी ली, पी ली। के बात? हैं? तू घणी नहीं बोलण लगी। माँ। उरे नै आजा। जमा शर्म लिहाज कोनी। अक भूल जा इस करड़ी बात नै। कोई बात ना माँ, छोटी सै, बाळक बुद्धि ही भी इसमें, बोलण का कोनी। तो तू समझा दिया करे नै, के काम आओगी? तो माँ, इब इसती समझाण खातर ही बैठी थी, फिर तने इब नू भी कोनी सुहाए के के चुगली चाटी करो हो। अच्छा, तम तो न्यू बाट देखी जाओ हो, कोड बर सी या रांड बाहर नै जा अर हम चुगली करां, और तो किमे काम कोनी, मेरी ए चुगली करणी सै थमने, मेरे मुंह पर तो कह कोनी सको। मैं तो तेरी वाली बेबे, रुक जा। मैं तो काम की कहूँ थी माँ इसने कि यो काम नू करया कर, यो काम नू करया कर। ये मैं नई नई आई जद मेरे ती तो थमने बता दिया, इसती तो कोनी बतांदे थामे, जा तो मैं सिखाऊँ हूँ माँ, और कोई बात कोनी। हम तो बेरा ना माँ के के सोचां हां, सारी हाण उल्टी नहीं सोच्या करते। तेरी छोरी है हम, बहू कोन्या। अच्छा, बेटी तो बेटी होया करे अर बहू बहू होया करे सै। मन्ने शिक्षा देण की जरूरत कोनी। या तो बात मारेगी माँ तने। जब सासू भी माँ बण जा ना, तो बहू भी बेटी बण्या करे है। हम भी किसे की बेटी हाँ। तो किसे की बेटी हो, मेरी बेटी कोनी, सुण गी? तो तू हमने बेटी मान तो माँ, हम तेरी ही बेटी हाँ, इब तो धर्म की, अर तू हमारी धर्म की माँ। मैं ना थारी माँ, सासू सूं, अर सासू के हिसाब तै रहूंगी, सुण गी? अर फालतू मेरे स्यामी बोलण की जरूरत नहीं है, तेरी घणी जबान नहीं लिकड़न लागी, हैं? मेरी तो तन्ने शर्म कोनी आंदी, तेरी सासू सै या। मेरी तो कित्ते ना लिकड़ रही माँ, तेरी एक कैंची की तरियां चालै है, फिर भी मैं सुण ल्यूँ हूँ। अच्छा। और कुर्सी बैठा बैठा सारी बात सुणूं था। सुणी जा फेर। क्यों उल्टा बोलण लाग रही माँ नै? फिर मैं उल्टा बोलूँ हूँ? अरे मन्ने तो सुण्या सै बुआ। अर तै नू कदी म्हारे गाम चली जाऊंगी, गई कोनी। तेरी माँ की उल्टी ना देखी तने, मेरी उल्टी बड़ी दिखी। क्यों मारण लाग रहे हो? इतनी बड़ी भी बात कोनी के हाथ उठाओ आप इस पे। भाभी, तै ना बोले बीच में। जाऊंगी और मैं जाऊंगी अपने घर ने। तै उस दिन भी या ए धमकी दे थी यार, जा के दिखा तू मन्ने, जा। इब जाऊंगी रे, या गई। कौन ओट रखा इसने? देख देवर, बालक बुद्धि है इसमें, समझाया करो ना कि मारपीट करके इसने ज्यादा उकसाओ आप तो रोला रप्पा। तन्ने सिर पर चढ़ा राखी सै यार। या ही घणी मेर रही सै उसकी। मैं तो किमे ना सिर पर चढ़ांदी, मैं तो तन्ने जाणा तै भी जा उसके गेल। मैं ना इस घर में ब्याही आ रही हूँ और अर्थी जागी मेरी तो इस घर में कदे बाट देखदा हो ना के झोला ठा के चल जा, जमा भी कोन जाऊं। तो ये बात उसने भी सिखा ने। आजा, ना माथा मारया कर। ये तारी झूठा तो लड़ाई शुरू होगी। शर्म है कोनी इनका तो। ओह, हार गई जमा ए। काम में इसे करे सारे आले, बढ़िया काम करया कर। क्यों बढ़िया ना, मन्ने के घटिया काम कर दिया इसा? अच्छा, बहू को सेती लगा के एड़ी, छोरा भी आप बरगा कर लिया, अर वा भेज दी गाम, इब होंदी हांडी जा दुखी। हाँ, उसने तो गाम जाणा ए था, वा तो ब्याने टोही जा सै। Our new बता, काम की भी कोनी कहूँ के, और बहू क्यां खातर ल्या राखी सै? एक बात बताऊं के, ते कह ना नू कोनी कहा करे काम की, बालक सै ना आराम तै समझा के बेटा यो काम कर ले, यो नू कर ले, यो नू कर ले, हैं? उधर सींग कोनी मारया करे हैं। 2 साल हो गया आई ने, ठीक सै। फिर? अर साल 6 महीना में ना घर का सारा हेर फेर आ जाया करे सै। जिसने ना ए सीखणा हो ना, उसने तो फिर सीखणा ए कोनी। रहण दे, कोई बालक होशियार हो जा, कोई थोड़ा सा ढीला हो जा, अर फिर के बूढ़ी होगी थी, 2 साल हो गए थे तो, हैं, कर लिया अर काम, सारी उम्र पड़ी थी, पण ना, तन्ने लुगाई जक नहीं पड़े। हाँ, जख्मी मन्ने ना पड़े। और के? कह दे, छोरा खड़्या सुणन लाग रह्या था, ठीक सै? मेरी गलती दिख जा सै। छोरा भी तेरे बरगा हो रह्या सै, छोरा भी तेरे कानी बोलण लाग रह्या सै, हैं? मेरे कानी क्यों बोलै था? अपणे कानी सुणै है ना, वाए मान्नै साची, ना कोई मेरी ना मान्नै। ना मान्नै। अरे एक बात और बता दूं तन्नै, जमाना पहलड़ा कोनी, आग मार दी, छेत दी, भेज दी पीहर। इब तन्नै बेरा किसे किसे कानून आ रहे सैं, जै एक बार थाणे में जा खड़ी हो ना, सारे घर के जेल के में पावांगे, कड़ै राजी हो रही सै। जेल में पावांगे। हाँ। वो है बात सै, ये कानून ने तो छूट दे राखी सै लुगाइयां ताईं, जिते तो इतनी जबान मारी जा सै ये। अरे तू भी तो लुगाई सै। अरे एक बात बताऊं, तै भली हो ना तो सारे काम ठीक हो जा रे। क्यों? भली नै मन्नै के तेरै बाण मार दिए? देख किस तरह बोलण लाग रही सै, नू कह्या करै सैं, बाण का अर तलवार का घा भर ज्या, फेर बोली का घा कोनी भरै। तन्नै इसी बोली मारी बहू कै, अब टपाए दी। टपा दी। कित्ते ना चाल के जा, दस एक दिन रह के नै अफारा उतर जागा, आप चाल आओगी, कोई कोनी ओटै इतने दिन। मैं तो ये छाती पर राखी उसने बस। ना आई तो छोरा घर बिगाड़ दिया नै, के काढ्या बता? कित्ते किम्मे घर ना बिगड़ै, ठीक सै, ना आई तो टाल हो जाएगी। या भी किम्मे बात होई, फेर ब्याह लूंगी। हाँ, फेर ब्याह लेगी। आड़ै लैण लाग रही सै, एक बार तो मुश्किल तै ब्याह सै, हाथ पांव जोड़ के नै, तन्नै बेरा सै, आजकल बढ़िया छोरे नौकरी ला रहे, उनकी सगाई पताई कोनी हो, ब्याह कोनी हो, तू ब्याह लेगी दूसरी, मारै सै बातां नै। बातां नै भी मैं मारण लाग रही छूं। और के? सुणाण लाग रहा, इतने ही नहीं, बहुआं नै समझाया कर फेर तू। हाँ, अरे एक और बता दूं, नू ब्याह ले, नू कोई कोनी ब्याहण दे, तलाक होए बिना, जब ब्याह ली ना, वो फेर केस ठोकेगा तेरे के ऊपर। और मैं तो कह दूंगा। हैं? तू ये तलाक करवाणा चाहो सै के? मैं तो कह दूंगा, वो पुलिस आओगी, साहब, इसकी सै सारी गलती, इसनै ले जाओ, हैं? इसनै कर राख्या सारा घर का नाश। आ जाण दे पुलिस नै, वे भी तो माणस ए होंगे, हैं? अर माणसां नै देख के बतांदे होंगे कौण किसा सै। मेरे सर पर चढ़ण लाग रह्या, माणस कोनी। दुखै था। ले जाके थाणा में नू वो दिखावेंगे ना, आन मिलो सजना, अर लग गई मटामट। तू तो जमा पाधरी हो जाए लरड़ बरगी। मैं तो पाधरी ए सूं, ठीक सै, तू तेरी सोच ले। तू पाधरी, तै तो इसी टेढ़ी सै, मेरे को समझ में आई ना, 40 साल हो गए ब्याह नै, हैं, इन बहुआं का तो के समझ में आवै थी। हाँ, वे बहू सुणती होगी ना वा, तो ये शिक्षा दिए कि मैं तो सही घणी चातर है, और चातर हो जाएंगी दांव से रे। आता तो है ना घर का बिगाड़, तन्नै बिगाड़ राख्या सै। अच्छा, उल्टा चोर कोतवाल नै डाटै। अरे मैं हाँ की ना कोनी कहंदा, अपणा उरै बैठा सूं, होक्का पीऊं सूं, भीतर बहुआं धोरै तू रह सै। इत्ते भी कुहा दे, मैं किसे नै हाँ की ना कहंदा हूँ तो। हाँ की ना कहिए भी मत नै, ठीक सै। जब गलत कहंदी होंगी ना तो भी उनकी मेर लेगा, मेरी मेर नहीं आवै इस माणस नै कदे भी। तेरी मेर क्या होती है, तो बाळक सै, गलती हो भी जा तो नू कह दे, कोई बेटा ना बात ना, गलती होगी, आगे ध्यान रखिए। अच्छा, वे तो बाळक ए रह जांगी, अर मैं किसे की बाळक थी ए कोनी। अरे तू थी जी थी, इब तो पाक के नै तेरा के वो बोल्या करै सैं, हो रह्या सै ठेकरा। के बेरा के के कहोगा इब तो? के के कहूंगा के? साची कहूं सूं। हाँ, इब तो साची ए लागेगी सारी बात है, तेरा ढूंढ बसा दिया नै। हाँ, बसा दिया। मन्नै मेरा जी जाणै सै, किसा बसा सै, बस ठीक सै। 2 मिनट नू दिखै ना या लुगाई आराम करेगी। सुहाऊं कोनी तन्नै तो 1 मिनट भी। क्या ना बैठ जा, जणो तो रह। कर लिया आराम, आराम आले। हांडी जा सै, के करै फेर स्यात घड़ी किसे के धोरै जाऊं कोनी। जब सुथरी ढाल बोलै मीठी मीठी बहुआं नै, तो बैठी नै है ना बेड पे आराम तै पां दाबैं, तेरी सेवा करैं। राम नै भी गर्मियां तोड़ पाड़ राखे, बिजली आवै। राम राम जी। राम राम। आ जाओ। और ठीक सो? आ जाओ, बैठ जाओ। मैं तो ठीक सूं। पूछ ली थी के थारी छोरी ता मैं? छोरी तो पूछ ली जी, के रोला कर राख्या था मैंने घर में। के बात, उस बड़वान बताई कोनी थारे तै? तो उसने बताई कि थम भी बता दो, जिद्दे तो बेरा लगा, बात लड़ाई हो क्यां पै थारी? लड़ाई इस बात पै हो है, सारा दिन खें खें सोवै है, काम कै हाथ कोनी लगांदी। देखो जी, या बात कोनी जचै म्हारै। फिर ना जचै तो फिर उसे पै बूझ लो और म्हारे पै के बूझो? मैं सारी तसल्ली करके आ रहा हूँ, पड़ोस में भी पूछ के आऊँ, सब दिन काम की लागी रहे। तो हम झूठ बोलां जी, इसी बात करो। मैं थमनै झूठ की कोनी कहंदा जी, थम काम की कहो वा बात बताऊँ हूँ, अक छोरी काम कोनी करै। माए। राम राम जी। मिलिए माँ। और ठीक सो जी? ये माती आया है। माती? के बात जी? मैं तो नू कहूँ जी, के बात, के रोला कर राख्या घर में थमने? रोला हमने के कर राख्या? रोला तो थारी छोरी नै कर राख्या सै। हमने कहण लाग रे, बताई कोनी उसने। तो छोरी नै कर राख्या, छोरी नै धमका द्यां जी, छोरी नै के बात होगी? के बात होगी के? काम कै हाथ ही लगावै कोनी वा। देखो जी, वाए मैं इननै कहूँ था, वाए थम ना कहो, काम करै छोरी, काम खातर बहाना ना ल्यो जी। लड़ाई या सै, ना तो छोरे नै राजी बोलै, ना हमने। अरे खाण ना आवे सै सारया ने। एक बात बताओ जी, इब ताईं तो थाम नू कहो थे काम कोनी करे, इब थाम नू कहो राजी कोनी बोले, थारी बातां की सच्चाई कोनी आ रही। म्हारी तो क्यों साची लागे थी, साची तो थारे छोरी की लागेगी। ठीक सो जी? हाँ, ठीक सां जी। आ जाओ भाई, इब्बे आए थे जी। बैठो, बैठो। बैठो ना जी, आ जाओ। अरे कुर्सी मंगा ले यार। ना, कोई ना बात, बैठ जाओ जी। हैं? मैं नू कहूँ जी, थाम ही घर में बड़े सो, समझदार सो, वो छोरी के लिए क्यों कलह करवा राख्या जी? किम समझाए कोन जाए थारे तै? एक बात बताऊं, मैं के समझाए कोन सै, फिर नू कहा करे सै, मूर्ख ने कितना ज्ञान दे ले, उसके के समझ में आवे सै? बाबू चुप हो जा थोड़ी देर तू। चुप क्यों हो जा? बैठ जा। मेरी माँ बताण लाग रही है, झूठ बोल रहा है। हाँ। मैं तो झूठी ए सूं, ये तेरा बाबू सच्चा सै। मैं बताऊंगा जी तमने, तेरी माँ ने तो सिर्फ, राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सां। और घर परिवार? हाँ, राजी हैं भाई सारे। अच्छा। इतनी मेर ना लो थारी माँ की, थारी माँ ने तो घर खो राखे है। अच्छा। ना ताम ही ठीक सो, एक केला फली ल्याण जोगे कोन ताम आदमी हो। अरे ओए। आदमी के, ये तो इस तरह आ गया था लांदा, थामने तो बरकत में आया सै। नहीं, थामने के बेरा मैं ल्याया सूं ना ल्याया सूं। तो रिश्तेदार आदमी। पानी प्याण लाग रहे जी। बाबू रिश्तेदार सै के? तो और के सै? छोड़ ने। मैं इनको साडी बात नहीं करया करे सै, हैं? दोनों एक से हो रहे। मैं बताऊंगा जी। पकड़ा है इसके हमी। मैं पैर पकड़न की कौन कस है? अगला आया सै चाल के ने, तो राजी खुशी बूझ, किम बातचीत तो होया करे सै, नू कोनी अगला मैं पढ़ान दिए। तो मैं 2 मिनट का नशा जी इनका, 1 मिनट में झड़ जाएगा। इन्हें नू कोन बेरा कानून के हाथ कितने लंबे हो हैं। ओ, छुड़वा दियो, जाओ। ओए। किमें हो ना वो करवा दियो। देख लो। चुप हो जा। पी लिया। बात करते हो ना, जिस बीच में नहीं बोल्या करे। बापू, तो इनका घर का, म्हारा घर का है? अरे मैं तो जो सही बोलेगा और सच्चाई सै उसका नहीं सूं। अब दे लिए जा तू सच्चाई। एक बात बताओ जी। अगले तड़के रिपोर्ट कर देंगे तो हाँ, मांडा जेल में पड़ता। ये तो बेरा ना करेंगे कोनी, फिर तू जरूर करवा देगा। तू, मैं के करवा दूंगा, थारे लक्षण इसे सै। तो माँ, काका इतनी दूर तो चाल के आया है, सुथरी तरीके ए, तू रहण दे ना, इनने की इज्जत कोन करते, छोरी की किस तरह रहण देंदे होंगे अड़े? तू ये तो समझाया करे माँ, अगर आए मेहमान की सम्मान करया करे है, ना कि उसने ताड़न लाग जे। भाभी चुप हो जा, बड्डे बैठे हैं ना। इनका आ जाएगी समझ में। अरे ओए, बड़े बड़े रागी इनके के वो अच्छा है। दुश्मन आ जाए ना, उसने भी किमी नहीं कहनी चाहिए। और ये तो रिश्तेदार है, चाह पानी ने किमी और ने आंधी इनके सर पर चढ़ गई। मैं सर पर ना चढ़ी, ठीक सै। तो? बात पूछी सै ना, वो बात बताई सै। तो बात बता दी। थारला तरीका बहुत बढ़िया जी बात बताण का। मैं तो नू आता छोरी ने धमक्या क्या धर्मा, चलो बटे उन्हें धमकावांगे। ये तो भरे भराए बैठे हैं पहले। देख ले, सुन ले, के बढ़िया बात करण लाग रहे सै। छोरी ने धमका के आए सैं अगले, और चाहे उसका कसूर और चीज ना हो, और तमने नू कहनी चाहिए थी, आगे थारी छोरी ने समझाओ, वो बात तो जायज लाग गई थी। बाबू, हमने कोनी इनकी छोरी की जरूरत, और किते ब्याह लेंगे। हाँ, और किते ब्याह लेंगे। ब्याह लियो फिर जाओ। हाँ। डट जाओ, मैं बात। तू हाँ, यो मेरा लाग जाता है, हाँ। हैं? उसका आगा जाके ना हाथ जोड़ना मैं। घणी नहीं बोला सै। गुड्डा गुडिया खेल कोनी। ए, तू रहण दे। हम जाणा रे जाणा, देख लें तभी ने कितने ब्याह करोगे। ना बैठ लिए जी, के चाह पानी पीनी थारी। बैठो। कर दिए रिश्तेदार भी नाराज। क्यों नाराज ने के, मन्ने गोली मार दी उसका, हैं? आंधी आपकी छोरी की तो इतनी मेर ले, बात पूछर ने तो छोरी ने गेले लेके आवा रे। अरे इसकी तम सुनो जिद ने, अगले सुनो है कोनी, थारे लिए को सामने ने। तो थामी रे सुनन ने, हम सुन के करा भी के गए, तन्ने तो घणी मेर आवै थी उसकी किमे। खड़ा वो छोरा कूद कूद पड़े सै, बीच में तू बोल रहा सै, दूसरा ब्याह कर लेंगे, कर लेंगे। तो रवा तो हम सां बंदड़ी का धोरै, थामी तो बाहर लिकड़ जाओ सो। बाहर लिकड़। कम से कम काका ने चाह पानी तो पीण दो रे। पी राखी सै चाह पानी। मेरी बात सुन, वो कितना सींग मारे सै के, अरे घर में ताऊ काम करे सै, कोई एक आधा काम कम हो जा तो बालक के फांसी तोड़या करे के उसने? घणा ना काम करे सै, घणी ना काम में टूट गई। बाबू, समझाण का कोई फायदा कोनी, माँ के कोन समझ में आवे। भाई। माँ का तो आ री समझ में, फिर तो हम समझ लियो। कोनी समझ में आवे, भैंस का आगे कितनी बीन बजाई जा। फिर क्यों बजाओ हो, टाल कर दो। क्यों बजाओ? अरे हमने घर दिखे सै, हमने समाज में रहना सै, रिश्तेदारी में रहना सै। तड़के तन्ने कोई किम्मी कोन कह, मन्ने कहेंगे, हैं, ब्याह लिया छोरा, राख ली बहू, काट दी ने। बाबू। कोई किम्मी कोन कह। वो दादा सुरेंद्र बोल रहा था हमने बाड़ने, भैंस भूसा खातर आया होगा। जा सूं भाई। जा। ये घर आले रोले कोन सांभळे, और आए के सुलझावा, मार लिए कोनी, सलटण मारी। लोगां के सुलझेड़े करदा हांडी जा, घर की बात क्या ना सुने। तो भाई सड़ा के खा करे सै, बेरा कोन तेरा पातड़ा के आ रहा। मैं दुख पाओगी। हाँ, मैं ये दुख पाऊंगी फिर। और कौन पाओगा? अड्डे काम तो तू करे। हे भगवान, जमा ए बिरान माटी हो रही है इनकी तो। कीड़े भी लाग गए, गर्मी में सूख भी गई। हाँ माँ। तला ना। ए माँ देखी। हाँ, दो डंग परे के कोनी भरी जा, बस यो तो आलकस खास है। ए माँ, ओड़कै आऊं। के हो गया? के हो गया? एक तो माँ जल्दी आई, तेरे कहण तै उसे टाइम कूद के। तन्नै तो ना भलाई तो देणी ए कोनी बहुआं ती। भलाई? तू तो घणी ना भलाई करे सै। अरे न्यू बता, के बात है? उसका चाचा ने देखी कि मैं घणी नहीं बोलै थी? ना माँ, मैं तो अक्सर की बात कहूँ थी, मैं के किमे घणी बोली हूँ? अच्छा, इब तू पंचायती होगी अक्सर की बात कहण नै। ना माँ, पंचायती तो कोनी, बड़े तो थम बैठे हो ले, फिर न्यू है, जो देख्या उसा कह दिया मन्नै तो। देख्या उसा ए कह दिया। के बात, ये ढूंढ में रहणा कोनी के? रहणा है माँ मन्नै तो, मैं के न्यू कहूँ घर छोड़ के जाऊंगी, मैं कोन जाऊँ घर छोड़ के, मैं तो उरे बसूंगी। तो लखण तक मैं इसे कहण लागी, तू भी उसकी ढाल, मन्नै लागा तेरा भी कांख में बैग टांगणा पड़ेगा। तो माँ, थम के चाहो हो? एकले रहणा चाहोगे इस घर में? फिर क्यों ब्याहे थे बेटे? अच्छा, मैं एकली रहणा चाहूँ हूँ। काम सुथरे कर लिया करो, किसे नै कित्ते ना जाणा पड़े। बहू तो मैं भी थी किसे की, ठीक सै, और काम करया करती। छोटे बड्डे दो बात कह दिया करते तो सुण्या भी करते। तो हम भी तो सुणन लाग रहे हैं माँ। अर रही काम की बात, तो कौन सा काम में कमी है? सवेरे 3 बजे उठ के लागां, डांगरां का करां, घर का करां, बता। तो काम तो करणा ही पड़ेगा, और ल्या के खातर राखी सै? हाँ, तो बस मैं यही बात कहूँ, काम करण लाग रहे ना, स्यामी बोल दे, कमी तो कोन छोड़ दे क्याहें में भी, और फिर भी सुणाओ तो माँ गलत बात है। देख। मैं बेमतलब ना सुणाऊँ, मेरा सिर फिरै सै, हैं? आप आली कोन दिखै ना? ठीक सै, के कहो थी माँ? के कहा थी? न्यू कहूँ थी, वा रामफल की बहू न्यू कह के गई है अक म्हारा भी टोड़ा थुआ आइयो। अच्छा। तो गर्मी हो रही सै, मेरे पै तो जाया ना जा, और तू चली जाइए, तड़कै अपणा थेवांगे ना, जिद वा आ जाएगी। माँ, मेरे पे एकली पे कोन जाया जावे, मैं इस घर का धंधा फूकूं, उसके बिटोड़ा का गोबर लगवा के आऊं, थोड़ी बहुत तो सोच लो मेरे बारे में भी। यो तो लगवाणा पड़ेगा, और यो मेरा ऑर्डर सै, मानना पड़ेगा तने। माँ, ची ऊंची कूद और ची नीची कूद, एक तर लाख तै मेरे पे तो बाहर कोनी हांड्या जांदा। क्यों कोनी हांड्या जा? क्यों? और के? घर का काम सै वो भी। तो घर का कहोगी तो माँ 100 बार करूंगी और दोबारा दोबारा भी कर दूंगी, फिर बाहर के भी करवावे है तू तो। मेरे पे कोन करे जावे इतना काम है। अच्छा, तेरे पे इतने काम कोन बने? उस बिटोड़ा का तू एकली गोबर लगा लेगी, उनका ना लगवा के आओगी तो बदला में वा भी तो आओगी। ठीक सै माँ, तन्नै मेरी बात एक भी कोन माननी। मैं न्यू सोचूं थी, चल छोटनी तो पां ठागी तो ठागी, मैं इस घर में पैर जमा लूंगी। फिर ना, तै मन्नै भी काढ के मानेगी, कोनी जीण देवे। हाँ, लिकड़ होएगी, काम करदी तो थारा पड़ै जोर है, काम तो करया ना जा। तो नाक तले भी आवे किसे के, काम तो करने लाग रहे हाँ आगे आगे भी। नाक तले भी मेरे कदे न्यू कही है, हाँ बेटी, यो काम सुथरा करया है तने ना, चे कितना ही सुथरा कर देवां, तो भी तो भी कह दे, कमी काढणी सै, चुप क्यों रहगी? हैं? अरे न्यू बता, काम करो सो, थारा करो सो, हैं? मेरा करो एकली का। ठीक कह माँ। ठीक कह सै माँ। तो सारी ये ठीक कह है, म्हारी भी तो सुणे। जब म्हारी सुण ले तो माँ घर बस्या का बस्या रह जावे। फिर ना। अच्छा। आपकी चलाणी है तन्नै तो। तो इस घर में मेरी ए चालेगी, थारी कोनी चाले। घणी दादी बनने की कोशिश ना करे। माँ, अक्सर सबकी चालनी चाहिए, न्यू ना के एक ए प्रधान बैठा रहे। तू के चाहे, मैं मर जा? ना माँ, क्यां नै मरै, मैं तो न्यू कहूँ मेरी जिंदगी भी लाग जा आपके। बोझ मरूंगी तेरी जिंदगी लेके ना मैं। ठीक सै माँ, मैं तो इब के कहूँ? कहवा के थी, जाके ना काम कर ले, फिर चली जाइए, वो आवे जबे। मेरे पे कोन जाया जावे, मैंने कह दी ना, थामे चल जियो, जाना है। कोनी जाया जा? रोटी कोन खांदी? खाण नै तो सब तै पहले आगे थाली लेके भाजेगी, काम बणा कोन्या। जमा ए हद तार राखी है, सांस भी कोन लेण देंदी। महारानी, तू कित चाली? बेरा कोन कित चाली, मेरे ती रोकण की जरूरत कोनी है, ठीक सै? इब के हो गया? अच्छा, तन्नै तो बेरा ए कोन पटा इस घर में के होवै है के नहीं, कदे ध्यान देवे ना तो सारे काम बेरा पट जावे, यो घर बस जावे। फिर ना उजाड़ना है थामने तो माँ बेट्यां ने मिलके। अरे तो खेत तै पैंडा छूटा जिद्दे तो घर संभालूं, और घर संभालना तो सोनू रहा, ठीक सै, उसने तो। हाँ, सोनू ने आपका तो संभाल लिया, थारला और संभाल लेगा। या जिम्मेवारी भी उस पे छोड़ दो, थामे ना लियो जिम्मेवारी कोई भी, पीछे हटे जाइयो। अरे तो बाबू रहा, बाबू ने कह दिया करो, अक सारी चौधर मेरे बंध गी या। बात सुन ले मेरी, या जिम्मेवारी है ना घर क्यां पे किसे पे भी कोन संभले। और मैं तो चाली बैग ठा के, कह दे भला बाबू ने, बाबू का सास पाटा है माँ का आगे। अरे जिम्मेवारी की क्या बात होगी? ठीक सै मान्या हाँ, माँ के सोनू की गलती है, और वा चली गई, अरे तू भी पां ठा जाएगी। तो और के करूं, रोज की रोज मेरे कोन बर्दाश्त होंदी। आज हाथ ठाया है, तड़कै नै मार के भी गेर देगी, फिर कित बड़ूंगी मैं, के जवाब देओगे घर क्यां ने? इसते तो मैं दो रोटी ना म्हारे घर आए खा लूंगी बैठ के। अरे इसी कोई बात कोनी, हत्था कोन खोल राख्या के माणस मारे हड़े, तू तो इसी बात करण लाग जा है। काम तो इसे ही करेंगे माँ बेटा। अरे तो माँ बेटा, तो जो एक दो कह दे, सुन ले, तो किम्मे दिक्कत ना आवे। कितनी क सुणूं, सवेरे लागे सुणाण ने, सांझ हो जावे है जमा। सही कहा है, वो तो सांझ हो जाए, फिर तू न्यू करी बैग ने भीतर ने धर दे, तन्ने जाणा कोनी, रहने दे। ये दो जोड़े हाथ, अर मन्ने ना कहवै रुकण की, ठीक सै? मैं तो जाऊंगी, बैग ठा लिया ना तो जाऊंगी। अरे ले तो। मैंने पहले भी समझाया था कि माँ ने समझा ले, फिर ना मेरी तो गोड़ा ए कोनी, सिर के ऊपर का जा है बात। अरे माँ, फेर वा बात सै, क्यों तू सर में लठ मरवावै है? तू जाणती फेर बा केड़ा होगा इस घर में। मैं नू कोन कहंदी स्याणा कि माँ के सर में लठ मारो, माँ सै थारी वा अर मेरी भी। अरे माँ समझाओ ना बैठ के। माँ के कुण मार दे, माँ म्हारे मार देगी। देख, नू डरे जाओ हो, के तो घर बसाओगे थामे, रहण दे, थारे बस की कोनी। अच्छा, तू थारे घर में बैठी सुथरी लगेगी, हैं? तो उरे सुथरी लागूंगी मैं, काल ने मर गई तो जेल। हाँ, म्हारी जेल हो जाएगी, म्हारी करवा दे तू। थारे कोन समझ में आवे ना मेरा भोंकण का फायदा किमे, ठीक सै? समझाऊं तो समझ में कोनी आंदी। अरे तन्ने माँ की सारी बात मान ली, अरे तेरा लोग कहण लाग रहा। अरे मेरे कहे ते तो रुक जा कम से कम। मैं कोनी रुकदी किसे के कहे ते भी। मतलब तन्ने मन में धार ली, अब मैं जाऊंगी। हाँ, ठान ली मैंने तो, अर मैं तो जाऊंगी। ये ना छोटी छोटी बातां तो घणी बड़ी बड़ी बात हो जाया करे। तड़के थारे गाम में भी जाए न्यू कहेंगे, "आ क्या छोरी क्यों बैठी इतने दिन हो गए?" इब भी मेरे ते समझाण लाग रहा, मैं नू ए देखूं थी कि यो के कहवे के नहीं। नू नहीं चल, माँ ने कहूंगा किमे, है इतना यो पैर तो ठाया ही कोन जांदा थारे पे। ले, माँ ने के कहूंगा? हाँ, माँ ने ना कहिए, मन्ने मन्ने कह ले, अर मैं कोन सुणूं किसे की भी, ठीक सै? अर लेण ना आ जाइए मन्ने। इसमें खाद गेरनी थी, बात ना गेरी, ये पानी घाल दिया करती। के करण लाग रही है? खोदी करूं सूं, और के करूं थी? हाँ, खोदी तो इब और किते जाए करनी पड़ेगी। क्यों, इसा के हो गया? क्यों के? किते खोदी करनी पड़ेगी? आगले सैं ना, छोरियां लेके महिला थाना में बैठे सैं, और उड़ै तै फोन आया मेरे पा, न्यू बोल्या जी, के तो उन्हें लेके आ जाओ, तेरा नाम सै और दोनों छोरियां का सै, मेरा नाम तो लिखा कोनी, और नहीं बोले हम आवां है ना, तो तेरा कुतड़ा सा घिसड़ा के ले जावांगे। हाँ भाई, तू भी चाल। कित बाबू? उड़ै तेरी सुसराड़। के करण? हैं? वो तो बेरा पाट जाएगा। थाना में चालना सै, महिला थाना में। अगले बैठे सैं, अर एक बात और कही सै, न्यू बोल्या, चलो मान लिया। हेलो। ओए, आजा। न्यू बोले, एक की तो गलती हो जा, भई काम धाम कोनी करे, हैं, गलत चल दियो और किमे कर दियो, अरे के दोनों ही गलत होगी के? बाबू, के बात होगी? दोनों काट दी। के बात होगी? तेरी सुसराड़ तै फोन आ रहा है। अच्छा, वो के बोले? वो न्यू बोले, आ जाओ जी, उनकी खातिरदारी करनी सै बटेऊआं की। सीधा सीधा बता दो ना। अरे महिला थाना में चालना सै, अगले ने रिपोर्ट लिखवा दी। एक नंबर का काम करया है, एक नंबर का। हाँ। ठीक, सही है माँ। अर के करांगे इस ढूंढ में? हम अपने जेल में चलांगे, बनी बनाई रोटी मिल लेंगी, ठीक, बढ़िया उठे सब्जी मिल लेगी। हाँ। और फिर जेठ के महीना में अपने आड़ै लासी ना मिलती, उठे लासी मिले है। हाँ, दही भी मिले सै। भाई, मन्ने तो लागे जेल तै डर। अच्छा। जा कोनी, आड़ै तो ठा ले जाए नू छांद सी, बेरा भी कोन पाट्टा तन्ने। तन्ने उस बहू का मरते ही डर कोन लाग्या, तन्ने इब उड़ै का डर लगण लाग्या, हैं? अरे, तू इसने समझावे, वा तेरे लिए गई, तैं के करया? बाबू, मन्ने तो किमे कही है ना, ठीक, सारी साजिश मेरी माँ की थी। आगे आ दिखा, या इस कुणबा ने था उसा ए कर दे। हाँ बेटा, था उसा ए कर दिए रे, कईयां का हजम कोनी हो। वो भगवान आ गया शिव जी, तीन जने थे, न्यू बोल्या भाई, के मांगोगे? बोला, मन्ने इसतै सुथरा कर दे। दूसरा बोला, मन्ने इसतै सुथरा कर दे। वो तीसरा था इस सोनू बरगा, न्यू बोला, म्हारी तो देखी जागी, हम थे ना उसे कर दे, तो उसे हो गए भाई। तो माँ, मेरे बाबू वाली बात सही है, तन्ने थे उसे कर दिए। यार, तमने तो आओ मजाक, इब के करना, आगे की बात कोन बतांदे। अरे आगे न हो ल्यो, ना उरै आओगे ना, तो गांव में जुलूस भी काढ दे ले जाए वह। ना, ना। गली में का छित्तर मार दे चलेंगे। मैं माफी मांग लूंगा हाथ जोड़ के। मैं न्यू कहूं सूं। माफी कोन मांगनी, बावली बूच हो रहा है, जिस तरह घर में करया करता ना, उठै भी नहीं करना है। अरे ओए, के उल्टी शिक्षा दे सै? सुनो के, देख, वा बात सै जो होगी, वा तो हो ही गई। अरे चालो, मेरी गलती है सारी, छोरे की भी ले के गलती है? गलती यो तो मेरी मेर में बोल्या करदा। हाँ, फिर? और मन्ने तो कदे वे बहू समझी ए कोनी, सारी हाण नू राख्या करदी, जणू तो मेरी दुश्मन सै। एक बात बताऊं के, अपराधी का साथ देना, वो भी अपराधी हो सै, यो भी तेरे सेती का अपराधी सै। और एक बात और बताऊं, मंदिर में जिस तरह भगवान का आगे नू साष्टांग लेट जा ना, नू लेट गए और बहुआं के पाँव पकड़ लिए और उनके काके ताऊआं के, तो माफ कर दे तो कर दे, ना और कोई खाना कोनी बचण का। स्याणा बाबू। मैं हाथ जोड़ लूंगी, पाँव भी पकड़ लूंगी, कोई आंट कोनी। मेरी बेटी है, ये मेरा समझ में आ गई। अर चालो, डील ना करो। तू इसी बढ़िया बात करे, इसी बढ़िया बात करे, जब पहली बेटी समझार अर ये काम ना करा तो आज यो दिन कोन देखणा पड़ा ना। बाबू, चाल इबे। चाल लो, आगे न हो ल्यो। जाण का तो कोनी हिसाब करे। गाड़ी ल्याओ सै।